रायपुर सांसद से, बृजमोहन अग्रवाल जी से, विधायक से ही बातचीत हमन करे हन। तो ओमन कहाथे कि अब जो है, बात होवत रहिसे टूटे के या नोटिस मिले रहिसे, तो हमन अधिकारी मन ला निर्देशित कर देन, अधिकारी मन ला आदेश कर देन कि नकटी गांव नहीं टूटना चाहिए। हमर मांग पूरा नहीं, हमर घर टूट जही ना अउ टोड़े ला आही, त हमन ना, ये है ना, नारी शक्ति के भाला भी बन सकथे। तुम्हर घर ह बाँची, तुमन चिंता मत करो, ऐसे कहे कल। चिंता ला हमर घर में आके बोलाय बताय, तब वो चिंता हटही। कम से कम सामने में आके ना बात करे, लिखित में दे भैया, तब हमरो मन के धरना प्रदर्शन नहीं होवय। अउ थोड़ा बल ह लागत भाई, अब उसने कहा था, अब वो बल ह हिम्मत हमर, मतलब वो आही तब होही। अगर हमन बाहर से आए रहतिन, कोई परदेसिया रहतिन, त नानचन जमीन में घेर के बनाए रहतिन। ये तो हमर पूर्वज हे, हमर पूरा पुरखौती मन राहत रहिस हे। ये नेता मन छेके अगल बगल, तेला कोन बताही भैया? कोन नेता मन कतना बड़ बड़ जमीन छेके? ये पीछे में जगह छेके भैया। मतलब गरीब मन बर बस नियम कानून हे अउ नेता अधिकारी मन बर नियम नहीं हे। अभी तो ये अंगड़ाई है। आगे और लड़ाई है। अभी तो ये अंगड़ाई है। आगे और लड़ाई है। मैं अभी नकटी गांव में हूँ। नकटी गांव ह छत्तीसगढ़ के प्रदेश व्यापी मुद्दा बन गे। यहाँ की वीडियो पूरा प्रदेश भर में वायरल होवत हे। नकटी गांव के जो मामला हे, 85 घर ला नोटिस मिल गे रहिस हे कि 85 घर ला तोड़े जाही। ओकर बाद लगातार लोगन मन ह आंदोलन प्रदर्शन करत रहिस हे अपन अपन अलग अलग तरीका से, जेकर वीडियो प्रदेश भर में वायरल होइस हे। ओकर बाद अब कल बयान आथे कि नकटी गांव जो हे अब नइ टूटय, नकटी गांव के घर ह नइ टूटय, ऐसे जो रायपुर के सांसद हे वो ह कहिथे। त लोगन मन से बातचीत करे ला हन कि आखिर लोगन मन अब का कहाथे ये पूरा बातचीत ला लेके। दीदी, का नाम हे तुंहर? मोर नाम भारती साहू हे। ऐसे, तुंहरो घर टूटत हे एमे? हाँ, हमरो घर टूटत भैया, एमे पूरा 85 घर में हमरो घर के नाम आहे नोटिस में। हाँ, हमर मन के कहना ऐसे भैया कि संसद जी अग्रवाल जी कहाथे कि हमन, मतलब घर नहीं फूटे के बोलत हे, त वहाँ बोलत तेकर ले यहाँ आके बोले, हमर मन के सामने आके बोले अउ लिखित के साथ दे कि नहीं फूटे और पट्टा मिले हम लोग को। बस वही बस हे। हाँ, काबर कि कल हमन बातचीत करे हन रायपुर सांसद से, बृजमोहन अग्रवाल जी से, विधायक से ही बातचीत हमन करे हन, तो ओमन कहाथे कि अब जो है, बात होवत रहिसे टूटे के या नोटिस मिले रहिसे, तो हमन अधिकारी मन ला निर्देशित कर देन, अधिकारी मन ला आदेश कर देन कि नकटी गांव नहीं टूटना चाहिए कि क्या? नहीं टूटना चाहिए। नहीं टूटना चाहिए हमर नकटी गांव ह। हाँ। अउ हमर आशियाना ल तोड़ के अपन आशियाना बनाही ते अच्छा बात नो है। हाँ। अउ हमन ह ये मांग करत हन, तेला मांग ला पूरा करय, नहीं त ये लाठी आज दिखत ना, हाँ। ये लाठी ह त ये ना, महिला के एक भाला बन जही हा। हाँ। यो हम बता दे हन, हमर मांग पूरा नहीं, हमर घर टूट जही ना अउ टोड़े ला आही, त हमन ना, ये है ना, नारी शक्ति के भाला भी बन सकथे। इहू हे हमर जगह। ऐसे अभी सब भूख हड़ताल में हो तुमन, हाँ? भूख हड़ताल में हन हमन। ऐसे आज ही भूख हड़ताल में? कब? आज में नहीं भाई, हमन ह ना कब से हो भूख हड़ताल? 12 से, 13 से 14 दिन हो गए हमन ला भूख हड़ताल। अउ एक तो हमन ह एकदम भूखे प्यासे यहाँ बैठे रहिथन, अउ जेन आवत हे तेला हमन ही जवाब ला मांगत हन ओकर जगह, हैं? त हमन के जवाबे नहीं देवत हे वो ह, त हमन ह इही जवाब ला मांगे बर बैठन, हमन ला लिखित के साथ दे दय, अउ आके अपन ह बोल दय कि हाँ, गरीब मन के आशियाना नहीं तोड़े जाए करके। ऐसे तो अभी अब, जैसे बृजमोहन अग्रवाल अभी बोले हे कि अब नहीं टूटय बोल के, तो तुमन ला अभी विश्वास हे कि नहीं ये बात? अब विश्वास हे पूरा अभी नहीं हे हमन ला भाई, पूरा विश्वास हमन ला नहीं हे। वो विधायक आके बोलही, बृजमोहन जी हा आके बोल दय। रायपुर सांसद हे वो, हाँ? हाँ, सांसद हे, वो समझत हा, बृजमोहन जी सांसद हा बोल दय कि आके कि हमर गरीब मन के, यह ला तोड़े नहीं जाए, आशियाना ल ओकर घर कुरिया नहीं टूटे, अउ कॉलोनी बनाबो कहत हन, तेह ला निरस्त करे जाथे, अउ आप मन के जमीन ला वापस दिए जाथे करके। यथासंभव रही, तुम्हार जमीन हे यथासंभव रही। हाँ, हाँ, हाँ। निश्चिंत रहो, ऐसे ही। हाँ। ठीक है। हम वही कहना चाहते हैं। सब झन लाठी धर के खड़े हे एतियन। दाई राम राम हो। राम राम, राम राम। का नाम हे तोर? मोर राम बहिना हे। हाँ, कत्ता उमर हो गया हो? चुंदी पाक गे, कते उमर ला बताहूँ? उमर नहीं जाना, चुंदी पाक गे, सियान। हाँ, दांत उत ह टूट गे, काला बताहूँ, ले बता। दांत बने दिखत हो। नहीं, हाँ, आखा बाखा टूट गे। आखा बाखा टूट गे, बीच के ठीक हे। ठीक हे, त कैसे करहूँ, ले। हाँ। दाई, ये बता, कत्ता दिन हो गए तुमन ला इसने प्रदर्शन करत अभी? वही दे, 12-13 दिन हो गए हे, बैठे हन, नाना नोनी बाबू ल धर के बैठे हन। हाँ। हाँ, ये जमीन के सेती बैठे हन। हाँ। हाँ, जमीन। दाई, अभी तुम्हर नेता, तुमन जेला कहात रहे हो कि हमर घर मत टूटा ऐसे कहिके, त वो कल कहि दिस कि तुम्हर घर नहीं टूटही ऐसे कहिके। हाँ। तुम्हर घर ह बाँचही, तुमन चिंता मत करो, अइसे कहे कल। चिंता ला हमर घर में आके बोलय बताय, तब वो चिंता हटही। अउ जब तक हमर सन नहीं बोलही बताही, तब तक हमन इसने लांघन भूखन हमर दिखत हे। हाँ, बता न भाई। अइसे? हाँ। जनप्रतिनिधि मन आए कि नहीं आए? कोई मिले बर आइस हे तो? नहीं आए, आए के का? कोई नहीं आए यहाँ मिले बर, कोई नहीं आए। हाँ। वोट ला मांगे हे, अउ गे हे ते आय नहीं मुँह ल देखाय। कोन आए रहिस हे? जनपद आए रहिस हे, जिला आए रहिस हे, अउ ये नहीं, रुक ना, वो ये दीदी ह आए रहिस हे, अनीता दीदी ह, अउ अनीता योगेंद्र शर्मा जो पूर्व विधायक रहिस हे। छाया दीदी आए रहिस हे। छाया वर्मा। हाँ, अनीता शर्मा भी आए। हाँ, अउ वो का बोल गइस ओमन ह? हमन तुंहरे मन के साथ में हन, अउ ये मकान ला गरीब मन के तोड़न नइ दन, हमन आप मन के समर्थन में हन, बोले हे। अइसे? त कब तक आंदोलन? हाँ, हाँ दाई, का कहत हस? देवकी पटेल नहीं आए? नहीं आए, नहीं आए। टीवी में बोले हे कि मैं तुम्हर संग में हूँ, ऐसे कर। अइसे देव जी ह तुम्हर पक्ष में खड़े हे, अइसे कहिके बतात हे। ओ हा, हमन हम यूट्यूब के जरिए से देखे हन, वहू ला बोले हे, त हमर समर्थक में हन, अइसे कहिके। काबर वो तो 15 साल से विधायक रहिस ना हमर क्षेत्र के, तो पूरा पता हे ओला। हाँ, ओकरे जरिए से कार्यक्रम हे, जेन रंगमंच बने हे, नल वल बने हे। ये बताओ तुमन, हाँ, 85 ठन जे मोहल्ला में, ये सम्मानपुर गांव हे नहीं? हाँ। 85 ठन घर ला नोटिस मिले हे। हाँ। ओकर अलावा अउ का का सरकारी चीज इहाँ बने हे, का का निर्माण होए हे अउ एकर अलावा? रंगमंच बने हे, हाँ। सरकारी, अउ पानी टंकी मिले हे, बोरिंग हे, नल हे। पीएम आवास भी हे, 15 ठन। आवास भी हे, 15 से ज्यादा हे, 20। कतना ठन हे? 18 से 20 ठो हे मोहल्ला में। 18 से पीएम आवास। हाँ। जे अभी निर्माणाधीन हे, अउ जे बन भी गे। मतलब दोनों मिला के, हाँ। 18 से 20 ठो बने, मतलब अधूरा भी हे, जे पूरा बन भी गे हे, वो दोनों मिला के, अउ स्वीकृत भी अभी अउ स्वीकृत होए हे। हाँ, 15 से 20 ठो स्वीकृत भी होए करके हमारे जे बने नहीं हे जे। हाँ, सरपंच महोदय बताए हे हमला, 15 से 20 ठो स्वीकृत भी होए करके। हाँ, त तुमन दीदी ये बताओ, अभी कब तक प्रदर्शन में इसने बैठू अभी? तब तक बैठबो भैया। हाँ, हाँ। वो तो मतलब मोबाइल में या यूट्यूब में बोलत, ओला थोड़ी मानबो भैया। हाँ, हमर आगू में आए, हमर आगू में वो ऐलान करे, हमर हाथ में मतलब वो लिख के दे कि मतलब आगे के समय में ये तकलीफ हमर लोग लइका मन ला अउ मत होय। ये चीज ला वो लिख के हमर हाथ में दिही, तभे तो हम विश्वास करबो भाई। ऐसे कैसे विश्वास करबो, वो यूट्यूब में बोल दिही त? विश्वास हमन कर नहीं सकन जब तक वो सामने नहीं आही। अउ मतलब हमर से ऐलान करके अउ हमर हाथ में जब तक कागज नहीं दिही, तब तक हम विश्वास नहीं कर सकन भाई। अउ जी से कहना चाहत हन हमन ह कि आके हमर मन से मिले अउ लिखित में ये बोल दे कि ये गांव उजड़े नहीं, काकरो घर ला तोड़ना नहीं है, लिखित में दे दे। अउ काबर अभी तो मन ह 5 साल के लिए अभी हे, त कल के डेट में कोई अउ नेता बनही, त वो फिर वो हमारे ये जमीन ला, हमार घर ला कोई अउ फिर नजर गड़ाही ते, हाँ, दूसर सरकार आही त ऐसे मत होय। हमार लइका मन के भविष्य के लिए बार बार वो मन ह तकलीफ में मत होय, ओकरे मन के भविष्य के लिए हमन अतना लड़त हवन। हाँ। कुछु कहत हव का दीदी तुमन ह? का कहत हस दाई? वो कहत हे लिखित में। लिखित में दे कहत हन बेटा, कुछु नहीं कहत हन। हाँ। लिखित में दे, अपन हावे लिखित में हमन ला देवे कहत हन। तभे हमन ला बल ह बल ह लागही। कम से कम सामने में आके ना एती आ जाना, एती आ जाना थोकन, हाँ। कम से कम सामने में आके ना बात करे, लिखित में दे भैया, तब हमरो मन के धरना प्रदर्शन नहीं होवय। हाँ, हाँ। तो अभी सब जन के काम धाम बंद हे, पूरा काम, पूरा गांव के काम बंद हे। काम वाम में नहीं जात हन। ये तो हमन 13 दिन हो, ये धरना जो आंदोलन रखेन, ओकर से पहली भैया हमन 6 महीना, 7 महीना से एती उती घूमत हन, मतलब काम वाम बहुत एकदम ही हो गे, जायच नहीं पात हन। लेकिन अभी जैसे नेता मन बोलिस हे कि अब तुम्हर घर नहीं टूटा, जे मन ला तुमन खूब गरियावत रहे हो ते मन ह, त थोड़ा बहुत राहत मिलिस हे, मन ला शांति होइस थोड़ा बहुत? ना, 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 जब शांति थोड़ा बहुत राहत मिलिस कि नहीं मिलिस हे, कहत हव? हाँ, थोड़ा बल ह लागत भाई, अब उसने कहा था, अब वो बल ह हिम्मत हमार, मतलब वो आही तब होही। हाँ, हौसला लागही हमन ला, वो आके बोलही त। अब हिम्मत ह लागत, हौसला नहीं बनत हे। अब वो आही तब हौसला ह बनही, हमन ला बोलही त सामने, जब तक हमार बात नहीं होही। हाँ, मतलब मन ला थोड़ा बहुत राहत मिले हे, राहत मिले हे। हाँ, हाँ, हाँ। के साथ में हवन, नहीं उजड़े, ऐसे करके सांसद महोदय जी भी बोल दे, अउ देव जी भाई पटेल भी बोले, हमन मन के समर्थक ले हे, मैं वो बोले हे, पूरा 40 साल से जानत हवं भाटापारा ला करके भी बोले हुआ, वीडियो के जरिए से पता चले हमन ला भी। तो हमन ला ओकर जरिए से भी पता चले, थोड़ा राहत मिले। अब वही हमन मन के हे कि आके हमर महोदय जी ह बोल दे अउ आबादी घोषित कर दे ला, यही चाहत हन हमन ह। ऐसे? हाँ। अउ दाई, सब बढ़िया त अभी? हव दादा, बढ़िया, बढ़िया। तकलीफ में हवन। हाँ। अब ये दे तकलीफ ला बतावत हन सब दाई माई बेटी बहिनी सबो झन। अब हमर गोहार ला महोदय सुनय अउ हमन ला लिखित में आबादी घोषणा करके हमन ला जाए, जतका हमर गांव में जमीन हे आबादी ला समलात चारा, ओला हमर गांव में सरपंच महोदय से सुपरत कर दे। छोटे से ही तो गांव हे भैया, हाँ। जैसे जनसंख्या बढ़त जात हे, जनसंख्या बढ़ही, जमीन ह तो नहीं बढ़े। जनसंख्या ही बढ़ही त कहाँ जाही? अभी बताओ, तुमन ये भी कहत रहिस हे कि तुमन भारी भारी जमीन ला कब्जा उब्जा करके रखे हो, तुमन गांव वाला मन अइसने कहत रहिस तुमन ला। भैया, मैं तोला बतावत हंव कि हमन ला भारी भारी जमीन हे कहिथे, तब ओतका कन जमीन ला, अतका कन जमीन ला विधायक मन का बनाही अउ काबर रखत हे, काबर सकला करत? हमर ह बड़े बड़े, हमन बतात हन, चार ठन, पांच ठन नोनी बाबू हे, पहिली के सियान मन तो चार चार, पांच पांच ठन नोनी बाबू पैदा करे हन, त लागा ला कामा रखबो, काम खेत तो नहीं देवन ना, फेंक तो नहीं दन ना अपन बच्चे। पुरखा के जमीन हे भैया। अगर हमन बाहर से आए रहतिन, कोई परदेसिया रहतिन, त नानचन जमीन में खेत के बनाए रहतिन। ये तो हमर पूर्वज हे, हमर पूरा पुरखौती मन राहत रहिस हे, त ओमन हमर मन के अपन लोग लइका सब बर बचा के रखे, ते जमीन में हमन हवन। बाहर से आए रहतिन त छोटकन जमीन में हमन घेर के छेक के रखे रहतिन। अब यही हमर पूर्वज हे, त कहाँ उतना रखे अपन लोग लइका सब बर करके। भैया, हमन ला बता, बड़े बड़े जगह छेके कहिके, ए नेता मन छेके अगल बगल, तेला कोन बताही भैया? कोन नेता मन कतना बड़ बड़ जमीन छेके? ये पीछे में जगह छेके भैया, आप मन जा देख सकते हो। नाम बता देना, का दिक्कत? अधिकारी मन ह छेके भैया। ऐसे नाम नहीं जानत हस, लेकिन छेके। हाँ। ऐसे अधिकारी मन छेके कि नेता मन छेके? नेता, अधिकारी सब मिक्स होही। सब मिक्स छेके। हाँ, सब मिक्स हे। वो भी, वो जगह भी ना हमर गांव चारागाही में आत रहिस हे। त हमन ना एसडीएम से भी सुशासन जब होइस ना, त ये बात ला भी रखे हन। जब हमर गांव के आप मन ये जगह चारागाह हरे, शासकीय हरे बोलत हव महोदय जी, त हमर गांव के चारागाह जमीन, एती बड़े अधिकारी हे, दे आजू बाजू पूरा हवे ना, वो हमरे गांव के चारागाह जमीन हरे, तेला ओमन ह कब्जा करे, ओला काबर नहीं ले तो नहीं, त ओ नो हरे बोलथे। त ऐसे कैसे रूल, मतलब गरीब मन बर बस नियम कानून हे अउ नेता अधिकारी मन बर नियम नहीं हे। ऐसे। ठीक है, त ये जो बात कहत रहिस हे कि बड़े बड़े जगह के रे, ये वाला बात गलत है। गलत है भैया, बिल्कुल पूरा बड़े बड़े छेके का हमर पुरखा की बड़े बड़े रखबो, सब रखबो। हमर पुरखा, हमर बाप छोड़े गे हेबे, अपन मन ह एक ठन रूम में रहत होही का? वो बोलत ते ह, जे पत्रकार ह घलो, अउ विधायक ह घलो, एक ठन रूम में ओकर भाई भौजी, भाई बहू, बहिनी, दाई, ददा रहत हो। चार परिवार, चार भाई हन, चार देरान जेठान हन, चार के लोग लइका हे, त एक खोली दू खोली में समा हो जाही, 2.5 डिस में समा हो जाही, त वो बोलथे कैसे? बड़े बड़े छेके हे, ये राखे हे, हमर पुरखा के चीज हे। नहीं हमर मन कर, बस इही जमीन तो दिखत हे ना, आप मन ला बोलत हे, बहुत बहुत जमीन रखे, इही बस हे, अउ खेत खार, अउ एक कन खेत खार नहीं हमर मन पास। ठीक है, ठीक है। त ये नकटी गांव के लोगन मन हे, जेन पिछले 10 से 12 दिन से प्रदर्शन में, आंदोलन में, जब 85 घर ला नोटिस मिलिस हे कि एक घर ला तोड़े जाही अउ विधायक कॉलोनी बनाए जाही, वो दिन से एमन प्रदर्शन करना शुरू करिस हे अउ ओकर बाद से आज तक प्रदर्शन में, जबकि कल रायपुर सांसद बोल दे हे कि नकटी गांव के एक भी घर नहीं टूटा है, कोई भी व्यक्ति नकटी गांव के बेघर नहीं हुआ। ओकर अलावा नकटी, जो क्षेत्रीय विधायक हे, गांव जे क्षेत्र में आथे, वो क्षेत्रीय विधायक अनुज शर्मा भी बोल दे कि ये गांव के अब कोई भी घर नहीं टूटा है। गांव वाला मन के कहना है, लोगन मन के कहना है कि विधायक होवय चाहे रायपुर सांसद होवय, जे बोलत हे कि गांव नहीं टूटा है, कोई बेघर नहीं हुआ, वो मन आके बोलय तभे हमन विश्वास करबो, नहीं तो नहीं करन, हमन लगातार ये आंदोलन ला जारी रखबो।